भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी पावर स्टार पवन सिंह और सनी लियोन के जोड़ी जौन की पूरा तरह से कमाल दिखा दिले बा। जी हाँ भैया, आप सबके बता दी 24 घंटा में गजब के कारनामा दिखैले बा ई गाना। जी हाँ भैया, बॉलीवुड के भी पीछे छोड़ देले बा, यूं कह सकते नहीं कि बहुत सारा भाषा के गाना वीडियो के पीछे छोड़ देले बा। आप सबके हम बढ़िया से बतावल बनी, वीडियो के लास्ट तक बन रही। सबसे पहले आप सबको बता दी गाना पवन सिंह के और सनी लियोन के जोड़ी में जौन रिलीज भइल बटे, पवन सिंह के जन्मदिन पर जाना गाना के बोलबा तेरी लाल चुनरिया डीआरजे रिकॉर्ड्स यूट्यूब चैनल के माध्यम से रिलीज हुई बटे। आप सबको बता दी पवन सिंह और सनी लियोन के गाना के पब्लिक कितना ज्यादा पसंद कर रहा बलो। जी हाँ भैया, भर भर के लाइक दे रहा बलो और वही तरह व्यूज जा रहा। जी हाँ भैया, आप सबको बता दी गाना 24 घंटा में लगभग 4.5 मिलियन से प्लस व्यूज गई और उन्हें बात के लिए तो अभी भी 48 घंटा नहीं खे भइल। जी हाँ भैया, अभी यूट्यूब पर 1 डे ही शो कर रहा बा। 48 घंटा के पहले 1 डे शो करी, जैसे 48 घंटा पूरा हुई 2 डे शो करे लगी तो अभी शो कर रहा भैया 7 मिलियन से ज्यादा व्यूज 1 डे में। और लाइक के बात कइले तो 5.2 लाख लाइक दिखा रहल बा। और उहे बात कइले भैया कि 24 घंटा में इका कारनामा कइले बा। जी हां भैया, कमाल दिखा देले बा। काहे कि भैया 24 घंटा में जब ये गाना रिलीज भइल ओ बरा से 24 घंटा के बीच में ये गाना पर जितना व्यूज मिलल बटे उतना व्यूज कोनो गाना या वीडियो पर नहीं मिलल, चाहे बॉलीवुड के होके चाहे मतलब कोनो भी भाषा के गाना होके या वीडियो होके, ओके 24 घंटा में उतना व्यू नहीं मिलल जितना कि एके 4.5 प्लस मिलियन व्यूज जॉन बाटे। जी अब ये डिस्प्ले पे स्क्रीनशॉट देख सकते हैं। जी अब ये पूरा एशिया में जितना भी वीडियो रिलीज भइल बाटे, जौना भी लैंग्वेज के वीडियो, जी हाँ भैया, उनमें सबसे ज्यादा 24 घंटा में ई गाना के व्यू मिलल बा। जी हाँ भैया, 24 घंटा रिलीज भइले से 24 घंटा के बीच में जितना भी वीडियो यूट्यूब पर है ऊपर सबसे ज्यादा ए गाना के व्यूज मिलल बा 24 घंटा में जया रिलीज भइल तैया। जी हाँ भैया, ई कारनामा के लिए बा पवन सिंह और सनी लियोन के गाना थे। जी हाँ भैया, पर आप सबका कहल और गाना आप सबके कितना जबरदस्त लागल बटे जरूर कमेंट सेक्शन बताई। चलते चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करी।